पाला पाला गोंदला बिच्छी मारे। ये कइसे गाना गाथस गा? तोर घर में दाई बहिनी नहीं है? दाई हवय, बहिनी हवय, अउ डोकरी घलो हे। बस एक झन डोकरी के तलाश करत हंव। भारी बेगलहा हस गा, तोला लाज शरम तको नहीं आवे? आथे वो, मोला लाज घलो आथे, शरम घलो आथे। पर ये दिल साले अपन आप ला डोकरा मानबे नहीं करे। ठीक है, अतना तपे है, जवानी में कतना तपे होबे। जा, मर जा। अरे नाराज हो गया तुम लोग। तो फिर गलती करे। तोला जब मैं समझाथंव, ततका बेर तोर दिमाग कहाँ जाथे? मैं नहीं बताऊंगा। घास चरे बर। जा, चलो बिगाड़ दे। जात हंव, जात हंव बिगाड़हूं। दो टन उधारी सकेल के दे गा। नहीं दूं बे। जब देखो तब उधारी मांगत रहिथे। दे दे ना गा, बेचारा उधारी तो मांगत हे, फोकट में सुन्ना मांगत हे। बैगन। ये काबर के वकील बनत हे? त महूं एक थैला पीहूं ना गा। ठीक है, सिगरेट के पैसा दे दे रे। वहां दे, हम काबर देबो लुल्लू? अरे, बोला देना है, दे, नहीं तो मत दे। अब ते काबर खरीदबे? त तोर पूजा करे लगी? तो पुलम भैया सिगरेट ला। बात बता गा। का रे? त नानचक रहे त काबर पढ़ाई नहीं करे? अबे, हमर जमाना में ना, गुरुजी मन, जब हमन गलती करन ना, त हमन ला मुर्गा बनावय बे, जइसे, जइसे। हमन स्कूल से नहीं जावत रहेन। अउ दूसरा दिन जावन ना, त कोनो गुरुजी मन बदमाश आय थे, तार से तमाचा मारय। साले, एक दिन मोला मारिस, मैं मूत भरेंव। चड्डी मूत रहा, चड्डी मूत रहा, चड्डी मूत रहा। चड्डी मूत रहा, कैसे, कैसे? ये मन चिढ़ावत है। अबे। चड्डी मूत रहा। अरे मार साले रे। हाँ बोल, कौन सा गुटखा खिलाऊं? नहीं अंकल, गुटखा खाना मैंने छोड़ दिया है। क्यों? मुझे एक लड़की से प्यार हो गया है। तो क्या उस लड़की ने तुम्हें गुटखा खाने के लिए मना किया है? पापा मेरे को 600 रुपए महीने का जेब खर्च देते हैं अंकल। 400 रुपए तो लड़की के मोबाइल रिचार्ज में खत्म हो जाता है। अरे, पैसे कमाने के लिए मेहनत करना पड़ता है। और लड़की पटा के रखने के लिए उसके मोबाइल में हर महीना रिचार्ज कराना पड़ता है।